बड़का खबर रायपुर ले। रायपुर म जो राम मंदिर निर्माण होथे, तेकर चंदा म धांधली के खबर आथे। रायपुर मंदिर हसौद इलाका के घटना, जिहां भाजपा के मंडल अध्यक्ष कृष्ण वर्मा ऊपर धांधली के आरोप लगात हे वहाँ के महिला मन। बता दिन कि मुंसेगर चंद्रपुरी गांव के महिला मन मंदिर हसौद थाना पहुंचिस, वहाँ जो भाजपा के मंडल अध्यक्ष हे, तेकर ऊपर चंदा धांधली करे के आरोप लगाइस। तो रायपुर के मंदिर हसौद ले राम मंदिर निर्माण म चंदन कलेक्शन म धांधली के मामला आगू आए हे। बता दिन कि मुंसेगर चंद्रपुरी गांव के महिला मन मंदिर हसौद थाना म पहुंच के शिकायत दर्ज कराए हे। महिला मन के कहना है कि जो 10 रुपये के कूपन ऊपर 100 रुपये के वसूली करत हे भाजपा मंडल के अध्यक्ष कृष्ण वर्मा। बता दिन, एफआईआर के मांग ला लेके सैकड़ों मंदिर हसौद पहुंचिस और मंडल के अध्यक्ष, भाजपा जो मंडल के अध्यक्ष हे कृष्ण वर्मा पर ठगी के आरोप लगाइस। कहिस कि 10 रुपया के कूपन के जगह 100 रुपया वसूले जाथे। तो धांधली के आरोप लगात महिला मन एफआईआर कराए के मांग ला रखिस। मंदिर हसौद थाना में पहुंचिस सैकड़ों महिला, मुंसेगर चंद्रपुरी गांव के सैकड़ों महिला मंदिर हसौद थाना पहुंचिस और वहां कृष्ण वर्मा जो मंडल हे भाजपा के, तेकर ऊपर एफआईआर दर्ज कराए के मांग रखिस। बता दें, अभी तक ये मामला में भाजपा मंडल अध्यक्ष के कोई बयान सामने नहीं आए हैं। तो राम मंदिर निर्माण में धांधली के खबर, राम मंदिर निर्माण में जो चंदा करे जाथे, तेमा धांधली के खबर आहे मंदिर हसौद ले रायपुर के, जिहां भाजपा के मंडल अध्यक्ष ऊपर आरोप लगाथे महिला मन कि 10 रुपये के कूपन के जगह 100 रुपये वसूले, जेला लेके महिला मन मंदिर हसौद थाना पहुंचिस और एफआईआर दर्ज करे के मांग करिस मंडल अध्यक्ष ऊपर।